बताई तो एगो रविदास जी के द्वार पर कहाँ दो तो गौनई होत रहे। अभी 2 दिन पहले मुखिया जी देख लेनी हमार दरखास्त बरौड़ा भी बताई 2 दिन पहले गौनई अभियंता जी के रल सके कहलस कि अम्बेडकर जी के गीत गाइए थोड़ा अभियंता जी उनका भी गुणगान कीजिए। कहते कि ना हम ना गए। हम काहे गए हम काहे गए हम राम के जानी ले कृष्ण के जानी अम्बेडकर के हो अम्बेडकर नहीं खा जानत के राम के दरबार में जइबो प्रसादी मिली। राम जी भी जातिवाद खत्म कोइनी। राम जी के भी सबसे बेसी मदद दलित महादलित पिछला लोग कोइले बा प्रमाण देता नहीं। जौना समय में मैया जानकी के बन जाए के रहे राम लखन जी के जोड़े वो समय में कोल भील के लोग आदिवासी लोग भगवान के 1 महीना सेवा कोई हई निषाद भाई भगवान के पार उतर ले हई सवरी माता जूठा बोई भगवान के खेले। राम जी छतरी कुल के रनी ना खोते लेकिन भगवान काहे खोइनी कि अगर माई के जूठ हम ना खाए ता आवे वाला दिन समाज के लोग केहू ना खाए। भगवान जातिवाद खत्म करनी लेकिन गीत में राजनीति के आज के व्यास लोग खुल के जातिवाद कर रहल बा। हई के ह त सामीनाथ बाबू ई चमार हो इनका के मत बुलाबो अरुणल बेला दू साध हो अब दू बताओ तो साधु के संत के नेता के अधिकारी के ज्ञानी के कोई जात ना होला। सब केहू के डोमवा तारेला मुंह में आगे डोम ना दीता ओकरे के लोग छुआ छूत मानत बा। ई केहू बोले के तैयार बा लेकिन कमलबास के चेला भले केहू गावो चाहे मत गावो बूढ़ऊ तोहरा जोड़े तो हम गइबे को ए चलते कहम अगर केहू के बुझाई के चाही तो राम के दरबार में दुर्गा के दरबार में के कर सुनल जाला सब लोग के सुनल जाला। जइबो तो प्रसादी मिली शांति मिली घरे अइबो की पूजा हो गई। लेकिन बाबा साहेब A to Z के संविधान लिखे थे उनके दरबार में जाइएगा तब बाबा साहेब को ज्ञान को अभियंता जी पढ़िएगा तो आजादी मिलेगा। केहू साटा गावा के पैसा ना दी तो राम जी के मंदिर में जाकर रोई तनी तो मिल जाए। केहू 4 जूता मारी ब्यास लोग के उल्टा गावला पर तो पैसा मिल जाए। जाए के पड़ी वो जी अने कोर्ट में आ तब राउर विदाई मिली। आज के गीत गवनैया में वो बात नहीं खे बतिया आज के गवैया के बुझात नहीं खे। ब्यास लोग सुमिरनवे से देत बा लोग गाड़ी खड़ा होते करता लोग बहिन महातारी एगो बाटा के जूता होखेला कहियो चमड़ा के जूता से वो लोग पिटात नहीं खे। आ बतिया आज के गवैया के बुझात नहीं खे कहे खातिर ब्यास बा लोग लेकिन काम ल तो खोर के आ बाटे लोग पी गई लाज शरम बतिया आज के गवैया के बुझात नहीं खे कहियो चमड़ा के जूता से वो लोग पिटात नहीं। हम ना गाए ट्रेन में मोरिया एक्सप्रेस में बेदाम बेच ले लेकिन अपना देश के गाड़ी नहीं खे सुन सको। ध्यान दो एगो तो गलती माफ कर देने लेकिन अब की गलती केहू ब्यास के माफ ना हो। हम बैठ जा मुख्यमंत्री के भी अनशन पर देखाव चाचा बकरी फुल पैंट मत पहन पोता पोती नात नाती के मालिक भइल अब धोती पहने। हमने के हिंदू धर्म में धोती ही महान है। और एक दिन हमहू पहले रहनी अब लड़का ही में नानी बिरी गनी तो पैंटे में झाड़ा फिर दे तो ये चलते बुढ़ारी के समय में अब धोती कहाँ छोड़ी कहीं बना गए। आ गायत्री बाबा के चेला में सबसे शुद्ध एगो रौरे हैं ना तो गायत्री बाबा जितना चेला के मानत लन जीतेश ओ घड़िया रहिता तू आज ब्यास ना बनतो तू डायरेक्टर बन गई रहत। अब हे करे नाम है हुरका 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 चैनल वाला भाई लोग कहत लस लोग ब्यास जी रउआ बोलत नहीं खे कहने के ठीक बा बड़ा दूर से आइल बानी लोग अभी और कुछ बात बा उल्टा हो गल बा। पूनम जी हमारा आवाज के सुनत अनिता आ गई नहीं का वाह वाह रौरो इज्जत बचा दे। आवरा बेस के आवाज बढ़ा दी मोटा करके उठाई। हाय देखी
असली बाज है भोजपुरी के साज है। हाँ एक नाम है हुड़काई, उत्तर प्रदेश के मशहूर बाज है। गोड़ के नाच में पहले बाजत रहे। कुछ साजो जाति के सूचक होला, जैसे मानर केहू के बियाह में ना बाजी तो कुमारे रह जाके पड़े, वही गति गोड़ भाई लोग बजावेला जननी तो खड़ा हो जा लगल ही बाह तरी जल्दी समय नहीं खे नागिनी। मुन्ना बाबू नारायण टेंट हाउस सैकड़ों रुपया पुरस्कार दिले बनी। नमस्कार बा आओ अलवेला के हुरका मौसा अपने से छौलो हूँ भाई। गोरखपुर से चल के हटिया तक जाएगी मोरिया एक्सप्रेस, भटनी जीरा दे सिवान छपरा एकमा सोनपुर हाजीपुर होते हुए हटिया को जाएगी। जिन बिहार वाला भाइयों को दारू पीने के लिए झारखंड जाना है चिखना लेकर जा सकते हैं। सिखौले बारन बजावेला कुछ हो ना बबुआ हो बहुत बहुत खियौनी रे बाप कहे के भाव बाप तब न खून रिफाइन होई। अभी तक काल हुए से दवाई चलता। अरे सूरज देव हो कि केनिए से दुजिया के चांद तो केनिए से आवेली भगवती ए बाबू ए नोरिया रवा ले रे हाथ नारायण टेंट हाउस बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी। नमस्कार बा 10 रुपया दे के भरमाई मत देवे के बाजो ने के बेर दे दिना तब बैठ के सुनी ए बाबूआ का सूरज देव हो
कि पश्चिम से दुजिया के चाँद जितेश बाबू तो कांवर उसे आवस मैया दुर्गा अच्छा है रह सुलाई आवस मैया दुर्गा ए नरिया प्रेम से बोल दी जगत जननी मैया की।